डराइलाणी नुआ कोविड। कलाणी काया विस्तार। भय करंतु नहीं, नियम मानंतु। विश्व एबे एक जटिल परिस्थिति दे गति करुछि। गोटिए पटे विभिन्न देश मध्यरे चलिथिबा भयंकर युद्ध एवं अशांति मध्यरे एबे मुंड बिंधार कारण साजिछि कोरोनार नुआ रूप। ओमिक्रॉन रो नुआ सब भारिएंट सिकाडा एबे विश्ववासी को पुणी थरे डराइबा आरंभ कलानी। जदि समय थाउ थाउ सतर्क न हेबा तेबे 2020 रो सेही कला दिन पुणी थरे फेरी आसिबार संभावना रहिछि। एही नुआ भेरिएंट एबे सुद्धा अमेरिका समेत विश्वर 23टी प्रमुख देश को व्यापी सारिलाणी। युद्ध जनित क्षयक्षति और आर्थिक मांदावस्था भितरे कोविड्र एही पुनः प्रवेश स्वास्थ्य विशेषज्ञों पई चिंतार विषय पलटिछि। विशेषकरी पाश्चात्य देशगुड़िकरी संक्रमणर गति अधिक थिबा लक्ष्य करा जायछि। एही सिकाडा भारिएंट प्रथमे 2024 नवेम्बर मासरे दक्षिण आफ्रिकारु चिह्नट होइतिला। धीरे धीरे यह काया विस्तार करि चलिछि। सिकाडा भारिएंटर संक्रमण क्षमता अधिक थिबारु एहाकु हालुका भावे नेबा उचित नुहे। युद्ध जोगु स्वास्थ्य सेवा बाधाप्राप्त हेउथिबा बेले एही नुआ भारिएंट जेपरी अड़ायत न हुए सेथिप्रति समस्ते सजग रहिबा दरकार। भारत में ए पर्यंत कौनसी केस जदिओ ठाब होई नहीं, तथापि स्वास्थ्य विभाग एहा उपरे नजर रखिछि। बाहरु जेहेतु अनेक यात्री भारत को आसुछंती, क्रमागत भावे सेमानंक उपरे नजर रखा जायछि। वर्तमान स्थिति को देखि विशेषज्ञ माने जनसाधारण को सतर्क रहिबाकू कड़ा निर्देश दैछंती। जनगहलीपूर्ण स्थान रे मास्क पिंधिबाकू गुरुत्व दिया जायछि। जो माने बूस्टर डोज नै नाहंती सेमानंकू तुरंत टीका नेबाकू परामर्श दिया जायछि। सामान्य ज्वर, काश किंबा शरीर रे जंत्रणा अनुभव हेले तुरंत परीक्षा कराइबा आवश्यक। तेबे आगामी दिन रे एही संक्रमण केउ मोड़ नेउछि ताहा उपरे समस्तंक नजर रहिछि। ब्यूरो रिपोर्ट, ओडिशा न्यूज नाउ।